सुणै है के? सुणै है? पाणी लाइए एक गिलास। मन्नै भी बुला ले रे बाबा, तेरी री नगरिया। मन्नै भी बुला ले रे बाबा, तेरी री नगरिया। सै के घर में कोई? हे बाबा श्याम, बस मेरे पूरे परिवार पर अपनी कृपा बनाए राखिए। मैं तो न्यू चाहूँ कि ज्यूकर मैं तेरी पूजा पाठ करूँ हूँ ना, न्यूए मेरे सारे घर के भी तेरी पूजा पाठ में, तेरे में ध्यान लगा लेंगे ना, तो मन्नै बेरा सै तू सबका बेड़ा पार करेगा। भगवान अच्छा मजबूर बनाया करे तमने। के हो गया? क्यों दुखी हो रहा सै? पाणी पीणा था। फिर तू क्यों खड़ा होकर चालै था? वो बहू नै आवाज लगा लेता। आवाज तो घणी लगाई थी, मेरे ख्याल में बहू पूजा पाठ करण लाग रही होगी, ना सुणी उसने। हाँ, पूजा पाठ जरूरी सै। घर के बड़े बुजुर्ग कोन्या? बैठ जा, ले मैं ल्याऊं सूं पाणी। बहू तै किमे मत कहिए। कितै ना मैं गोली मारती। ले दे। तेरे बेशक कुछ हो जाओ, पर उनकी पूजा पाठ में किमे दिक्कत ना आणी चाहिए। लड़िए मतना बस, पाणी प्याण की ताळ मार दे, कोई दिक्कत ना। क्यों ना प्याऊं, ल्याऊं सूं मैं पाणी। याड़ै बैठी रहिए, ओडे ले, काम तै किमे सै कोन्या। माँ, के बात होगी? बात क्या हुई थी? तेरे तै 10 बार न्यू कह रखी सै, अक घर के काम कर लिया करे, अड़ै के पूजा पाठ में बड़ रही सै। तो माँ, काम करण तो लाग रही हूँ। तन्नै अर तेरे मंदिर नै बाहर मारूंगी किसे दिन गाल में दे कने। माँ, किमे गलती होगी हो तो वा बता दे। अर मैं तो पूजा ही करूँ थी और तो मैंने इसा करया भी कोनी। तेरा बाबू तो बाहर पाणी पाणी कहता गळा सूख रहा है, अर तू आड़ै ले बैठे बंद करे। माँ, सुणी कोनी मैंने, इब दे दूंगी बाबू तै पाणी। बाबू तै पाणी दे देगी इब या, चाहे मर जाओ माणस है, पर तेरे पूजा पाठ जरूरी सै। ना माँ, किसी बात करे है तू? अर पूजा पाठ तो घर की सुख शांति खातर करी जाया करे। म्हारे घर में सुख शांति की जरूरत ना सै, ठीक सै? बेरा तेरी पूजा पाठ जिस दिन तै करण लागी सै ना, उस दिन तै तेरे बाबू का या हाल हो रहा सै। वो छोरा सै, उसके पाँव में चोट लगी उस दिन तै। माँ, इस बात में तू बाबा नै के दोष देवै है? अर यो तो भला मना, बाबा के बेरा की। जिस दिन तै तू इस घर में आई है ना, अर ये फंड ढूंढ लागी सै करणे, उस दिन तै यो काम होया सै। ना मन्नै ना तो आज ताईं ये पूजा पाठ करे, ना म्हारे परिवार में आज ताईं किसे नै करे। अर सुख शांति तै जी रहे थे हम। माँ, मैं मानूं तम सुख शांति तै जी रहे थे, लेकिन श्याम बाबा का तो इसा चमत्कार है। एक बार जब मन तै, साच्चे मन तै न्यू कहोगी ना, अक बाबा मेरी या मुराद पूरी कर दे, वो सुणै है, जरूर सुणै है। तेरे चमत्कार तै छक री सूं मैं तै, एक तू चमत्कार ल्या के दे रखी, यो ए बहुत सै। अर इस घर में रहणा सै ना, घर के काम कर लिया करे। ये पाखंड करणे हैं ना, आड़ै तै राह नाप ले। ना तो हमने ये ढूंढ रहे कदे करे, ना मन्नै शोभा करते हैं। चल आड़ै तै, घर के काम ना करे जाते। देख ले, न्यू कही थी अक बहू गैल लड़िए मतना, तो मानी कोन्या। खसिये जरूर तारणे सै इसनै। न्यू ना चुपचाप लिए गिलास पाणी ल्या दे, उन्नै कहण लाग रही सै। निरभाग। भगवान मेरे नै किस जन्म का बदला लेना। बाबू, पाणी। ए बेटा, तेरी माँ कड़ै गई? आड़ै है, भीतर है। फिर तू तो पूजा पाठ करती होगी, बीच में तो उठ आई। तो के करती बाबू, इब माँ नै न्यू कही अक तेरा बाबू पाणी मांगै है, तो थारे तै भी तो संभालना जरूरी था। फिर उसके हाथ टूट रहे थे बेटी, वहां नहीं दे जाए। कोई बात कोनी बाबू, इब भगवान की सेवा करांगे तो उनकी गेल गेल थारी सेवा भी जरूरी है, जब पुण्य का फल मिलेगा। फिर भी बेटा देख, भगवान की पूजा के बीच में तो उठना अच्छा कोन्या होता, शुभ ना माना जाता। ना बाबू, आप बेफिक्र रहो। अर श्याम बाबा तो सारी समझै है, उसनै भी तो बेरा है गृहस्थी का जीवन के हो है। अर गृहस्थी में है तो गृहस्थी तो संभालनी पड़ेगी, उसकी सेवा तो बाद में भी हो जाएगी। बेटी, बहुत बढ़िया विचार है तेरे। मैं तो भगवान आगे प्रार्थना करूंगा, आगली बार तन्ने मेरी बेटी बना के भेजे। ओहो बाबू, किसी बात करो हो, मैं इब भी तो थारी ए बेटी सूं, इब के किसे और की सूं? ना बेटा, तेरे आण तै पहले वो घर कबाड़खाना था, तन्ने स्वर्ग बना दिया यो। बाबू, स्वर्ग बनाण आली मैं कोनी, स्वर्ग तो यो बाबा श्याम की कृपा तै बण रह्या है। अक जिस घर में श्याम बाबा का वास होया है। अर थमने एक और बात बता दूं के? हाँ। जब तई बाबा ना चाहवे ना, तो उस घर में कदे पूजा पाठ कोनी होवे। या बात तो सही। बातां में तू के जीतण दे मन्ने। अच्छा, तम पाणी पी लो, मैं थारे खातर खाणा बनाऊं हूँ। ठीक सै बेटी, पहला पूजा कर ले, पाछे खा लूंगा रोटी तो। ठीक सै बाबू। ठीक सै बेटी। ए बाबा, करियो इस पे कृपा। बहुत पूजा करे आपकी, बहुत माने आपने। बेरा ना स्याणी, 3 साल हो ली दवाई खाते, हिम्मत ना बन रही पायां में। मालिश कर रह्यो हूँ, सारी दवाई टाइम पे खान लाग रह्या। इसे डॉक्टर हो रहे सै आजकल, अपने अपने पीसे बनाण का मतलब हो रहा है। ना, डॉक्टर तो जानकार सै, बढ़िया सै, पर दर्द रहा करता, वो तो खत्म हो गया कम से कम। जानकार बत्ती काटे सै, सब क्यां में व्यापार बढ़ रहा सै। न्यू ना चाहते कि माणस ठीक हो जा, बस न्यू हो रहा है कि अपना घर भर ल्यो। तन्ने तो आज ती किसे ऊपर विश्वास करया हो, तई भी करे। गलत ना कहती। कोई काम हो रहा सै, अगले ताप चढ़ रहा है, चूरने की दवाई दे सै। तेरे धोरै तो ये बात 24 घंटे के बतलावे, 5 मिनट धोरै तो बैठ जा सै। ताप चढ़ जाएगा अर 70 ढाल के टेस्ट बता देंगे, अर आखिर में फेर यो ही पाओगा, अक सब क्यां नॉर्मल सै। अच्छा, बेवकूफ सै वे, बड़ी बड़ी पढ़ाई कर रहे विदेशां में जाके, अर यो डॉक्टर जी धोरै दिखाऊं सूं, एमबीबीएस है, न्यूजीलैंड तै करके आ रह्या सै। हाँ, बेरा सै। हाँ। बाबू, 100 रुपये दे ना। अरे, फिर पी आया तू? क्यों, पीना कोई पाप सै? कद सुधरेगा बेटा? ये घर की जिम्मेवारी कद ओटेगा तू? बिगड़ के रहा है का? सुधरा सुधराया सै। बात कर लेण दे, बीच में मत बोल्या कर, कई बार कह रखी है तेरे तै। मैं अपाहिज, अरे, कत्ती खवाऊंगा बेटा तुमने। बाबू, मन्ने कर रख्या है तू? तन्ने तो ना कर रख्या बेटा, पर ये तेरे ये कर्म रहे ना। 100 रुपये दे तू मन्ने। फालतू बकवास करने की जरूरत नहीं है, कोन्या मेरे धोरै रुपये दारू पीने के। भैंस लगा ले, न्यू ना छोरे ते पीसे दे दे। तड़के नौकरी खातर पैसे दिए थे भाड़ा, उनकी वो पी आया होगा। अरे 100 रुपये और मांगे सै। तेरे छाती पे धर के ले जाएगा। अच्छा, पीण खातर दे दूं है? तो एक बात बता ना बाबू। कोई माँ इसी हो रहा जो औलाद ने सुधार दो तो बिगाड़न लाग रही है रे। ओ बाबू। हाँ, मैं बिगाड़ू सूं। नौकरी मिलदी नहीं, दारू मैं नहीं पीऊं, तो क्या करूं, तू बता। मेहनत करे ना, सारी चीज मिल जा। तू क्या चाहे सै? लोगां के टोकरी गेरण लाग जाओ छोरा। ए चाहो है। मजदूरी करण वाली का बातें कोन्या, अपने बाळकां नहीं पाल रहे वे। मेरे बेटे तै ना होवे, ठीक सै, लोगां की टोकरी गेरण तै ना। अच्छा, बड्डी नौकरी मिलना कोन्या। ओ बाबू। छोटी हो करे कोन्या। ओ सुन, मजदूरी कोन करे यार, ठीक? मेरा सिर फोड़ेगा फिर। बाबू, मैं तेरा सिर फोड़ने की कही है? तो मेरा भी उतना बेटा रोज रोज तो दारू पीने का। मन्ने कोन बेरा, इब तू कितने तक करके एडजस्ट दे। ठेका ना ले रखा मेरा जिंदगी भर का। मेरा नशा कोन रहा, देखा। हाँ, तो मेरे धोरै कोन्या पैसे। ना भी बाबू, तै ना, वो बाबू को रहा, जो पहले था, तै बदल गया। इसने होश में ल्या दे, ना सारा ही बदल गया। रहे कित रहा सही आई बे। मैं न्यू कोई ना होश में ल्या दे, पिटेगा मेरे धोरै। हाँ, एक ये काम जाने सै। तो और क्या करूँ दुखी पांता? मेरी खातर पीसे कोन्या बाबू? ठीक सै। बेटा सै। पर बड़ कोन्या जाली अतरा। फ्रूट खा, जूस पी, चाहे 500 रुपये ले ले रोज के, नाटूं कोन्या, पर ये मूत खातर कोन्या रुपये मेरे धोरै। अरे ठीक सै, क्यों की गैला बहस लगावा है, चल मैं दूंगी। तै दे दे माँ। दे दे। चल भीतर। ये घर नै बेच दे, और मन्ने ही बेच दिए। चल ना। दे दारू। देखता हो ना, और तन्ने बेच दूं। क्यों सुना फालतू माँ? इसने कदे मैं मान्या हूँ अपना? अच्छा। बड्डा ना मानना है। नुए पाल पड़ोस का बड्डा कर दिया। तन्ने क्यां में पाल दिया? मन्ने पाल्या सै। पेट में रखा था 9 महीने, उस पाछे सारी जिम्मेवारी मन्ने उठा रखी सै। तो ढंग तै पाला है ना, तो छोरे के पां ने दिखा दे, तारिया ठीक हो जाता। तेरी लापरवाही के कारण खराब हो गया यो। ये पोलियो हो गया तो मैं क्या करूं? दवाई टाइम पे दवाई थी, मैंने तो इंजेक्शन सारे लगवाए थे। हाँ, दवाई थी टाइम पे दवाई। दे दे ना मत, चल। बिना हाथ पां की बात करने की जरूरत नहीं है मेरे से अभी। और दारू का 1 रुपया नहीं दे देगी। ओ बाबू, फालतू नहीं मेरी माँ आगे। चुप। ठीक। वो हाथ लगा के बात करेगा मेरे ते, हैं? पां पां कंडम होए सै मेरे। चल रे, ये बक्कल तार दूंगा। ठीक सै बाबू, मेरे मारा ना तू। ठीक सै। चल आजा, जाकर नहा धो ले, के मैं उतर जायो। जा रे, मैं आऊं सूं, मैं थोड़ी सी बात। चल, खड़े हो। उठ ले। अरे शर्म नहीं आती रे? मैं न्यू कहूँ सूं, बालक जवान हो जा ना, तो न्यू आडा ना बोल्या करते। तो जवान हो जा तो उन्हें दारू पीना सिखा दे, जुआ खेलना सिखा दे, एक आधा ऐब और पकड़वा दे, कसर रह रही होता है। यो कौन सा खुशी में पीवे सै? अगले की नौकरी छूट रही सै, ज्यां तै पीवे है। फिर उसने नौकरी ना मिलती, इसमें भी मेरी गलती है के? मैं तेरी गलती की तो बताऊं सूं, गलती तो बहू की सै। जिस दिन तै घर में आई सै और ये लागी सै पूजे पाठ के डोंडरे रचने, उस दिन तै घर के ओळे दिन चालू हो रहे सै। बस, तन्ने तो बहाना चाहिए, कोडाण तन्ने बहाना मिले और उस बहू ने कोसना शुरू कर दे तू। मैं सच्चाई कहूँ सूं। बेटा, किस तरह मुंह सा तार रहा है? के बात होगी? के बताऊं बापू, बस दिमाग खराब हो रहा है। जो बात सै वा बता, क्या हो गया? तेरी माँ, मेरी नौकरी छूट गई। हैं? हाँ। नौकरी छूट गई? न्यू किस तरह छूट गई रे? किसी ने रिश्वत के केस का इल्जाम लगा दिया मेरे ऊपर, और जब तक वो केस का फैसला नहीं आता, जब तक सस्पेंड कर रखे हूँ। अच्छा रे। बस या एक कसर रह रही थी, और देख ले। तो उसके पूजा पाठ की गलती है सारी? ना, मेरी गलती सै। तो कोई बात को ना, जब मेरा बेटा ठीक सै तब हो जाएगा बहाल। माँ, चिंता करने की कोई दिक्कत नहीं है, और मैंने कोई ऐसा काम नहीं करया जिससे कि मेरे बापू का सिर नीचा हो जाए। और रही पूजा पाठ की बात, उसकी श्रद्धा है, करण दे माँ, क्यों रोका है उसने? मैं ना रोकती क्या है ना, पर जब भी घर का दाऊ ऊट मटीला हो लेगा ना, जब थारी आँख खुल जाएंगी। कुछ ऊट मटीला ना हो, तेरे दिमाग में फितूर भरया सै बिना काम का। मेरा ना कितना सीख ले का हो, की धोरै बैठा पड़ोसन धोरै तू। पड़ोसना धोरै ये सीख लियो सूं। और सीख का हो? तुम भी बाहर बैठो सो, तुम क्या सीख ले का हो सो? हम बढ़िया आदमी हम बैठा हाँ, बढ़िया सीख ले का हाँ। तेरी ढाले पाड़ तवाड़े वाली सीख ना ले का आंते। बाबू, कोई बात नहीं, छोड़ दे बात है ना, सब ठीक हो जाएगा, घबराने की कोई बात नहीं है। तो सुख दुख है, उतार चढ़ाव चलता रहे माँ। है बेटा। हाँ। फिर वो तेरा अफसर कुछ नहीं बोला? उसने तो पूरा विश्वास था तेरे ऊपर। बापू, थोड़ा सा टाइम लगेगा इन कामों में, अपना तो बेरा है। हालांकि पूरा पुलिस प्रशासन मेरे साथ है, मेरे हक में है, कोई दिक्कत नहीं किसी बात की, पर थोड़ा सा टाइम लगेगा। कोई बात को ना। हाँ, कोई दिक्कत नहीं, चिंता मत ना करे, भगवान सब ठीक करेगा। जा तू कपड़े कुपड़े बदल ले, आराम कर ले, हैं? ठीक, निशा घर ही? हाँ, घर नै बेटा। जिस दिन तै घर में आई सै, उस दिन तो ओले लाग रहे थे म्हारे तो। ओले तो मेरे जब लाग लिए थे। ना, ना, ओले तो मेरे जब लाग लिए थे, जब तेरे गैल ब्याह करया था। अच्छा, तू कहना क्या चाहवै सै? साफ साफ फूट ले ना एक बार में। मैं सिर्फ न्यू कहना चाहूँ सूं, ये ढूंढ ने बस लेण दे। अर तेरे आगे तो वकील हार जा, मेरी के औकात सै, मान जा मका। मान रही सूं मैं तै, पर तुम उस दिन मानोगे जिस दिन ये ढूंढ का कत्ती दाऊ ऊट मटीला हो लेगा, कत्ती नाश हो लेगा जड़ तै जाम तै। अरे कुछ ना हो, सब ठीक हो जाएगा, भली करेगा राम। उस दिन थारे काना की डटे खोलेंगे, अक हाँ सही कहा करती। हारे का सहारा सै वो, समझी? हाँ, दाऊ माटी में मिल लोगे ना, जब वे सहारे आओगे। जा। इस हारे का सहारा सै, पता चलता क्यों ना अपने पायां। वो तन्ने बैठा रख्या सूं मैं। हाँ, तेरी मन्ने बैठा रख्या सै। और थोड़े दिन में तो और पाल पोस के न कर रख्या। इतना तो तेरी माँ ने ना पाला था, जितने साल मन्ने हो लिए इतना। थोड़े दिन में एक नुए कचो तो मारे गई ना, मरया ए पाऊंगा। राजी हो लिए फिर, तूड़ी फोड़ के छाती पे। अरे किसी सोच पाल रही सै। श्याम तेरी नगरी आती रहूं। क्या कर रही है? कि मैं ना कपड़ा की तह करी है। थम उदास न्यू क्यों कर, के बात होगी? पानी ले आऊं के? न्यू क्यों कर मुंह लटका रखा है, बात क्या होगी? निशा, बात तो यह होगी, मेरे को सस्पेंड कर दिया गया। हैं? कर दिया लग रहा। न्यू क्यों कर? झूठे रिश्वत के इल्जाम में फंसा दिया मेरे को किसी ने। बहुत ज्यादा दिक्कत हो गई है। कोई बात कोनी शाणा, तुम हाली मत मानो, अर मैं तन्नै कहूँ हूँ, बाबा सब भली करेगा। अर के बेरा, इसके पीछे के बेरा कौन सा बड्डा कारण हो, किस चीज तै थम बचाए हो, अक जो थम घरां बिठाए हो सस्पेंड करके नै, हैं? उसकी माया, वही जाणे। हाँ, माया तो उसे की है, उसके बिना तो है ना पत्ता भी नहीं हिल सकता। अर थम मेरी मानो ना, तो एक बार खाटू श्याम जा आओ। निशा, के बात कर रही तू? एक तो घर में के हो रहा, ऊपर ते माँ की बोलै तेरे पर, तन्नै बेरा, उन्हें बेरा पाट गया मैं वहां गया हूँ तो। एक बात बताऊं तमने, माँ का बोल इसा है, माँ ने कहण दो, कोई बात कोनी, लेकिन जिस दिन माँ की गेला कोई इसा चमत्कार होया ना, तो माँ भी विश्वास करेगी। आज कहवै है माँ, आज बोलै है कड़वी, कोई बात कोनी, मन्ने बुरा कोनी लागता, ठीक। पर मैं थारे तै तो कह सकूँ हूँ, थारी गेल तो ब्याही आ रही हूँ, और अपने मन की बात मैं थारे तै ना बताऊंगी तो किस तै बताऊंगी? तन्नै के लागै, बाबा श्याम सुणेगा म्हारी? हाँ, बिल्कुल। मन्ने अपने आप पे भी भरोसा है बाबा श्याम पे, क्योंकि आज तै मैं इतनी, मतलब, छोटी तै इतनी बड़ी होगी ना, आज तै जो मन्ने मांग्या है ना, बाबा ने वा चीज पूरी करी है। चाहे वो किसे रूप में भी आया हो, मदद हमेशा करके गया है। कमाल है जिंदगी के पहलू के भी। एक तू है बाबा श्याम जी के बारे में इतनी सोच है, इतना कॉन्फिडेंस, इतना विश्वास। और एक माता जी हैं, वो कितने खिलाफ बोल रहे हैं, मेरी समझ में नहीं आता। एक बापू के तन्नै बेरा है चोट लग रही है, भाई शराब लग गया पीण, घर का जमे नाश हो रहा है। घर में मैं कमा के ल्याऊं था, मेरी तनख्वाह ते आवा था, घर का राशन, बिजली, पानी, सब कुछ, कि मेरी भी नौकरी चली गई। सच में मेरी समझ में नहीं आ रही, हो के गया मेरी गेल। किसे ने है ना मेरे तै न्यू कही थी, अगर श्याम तै प्रेम करेगी ना, तो उस पर लेण की मत सोचिए, ठीक है? उसने बस सच्चे मन तै पुकारिए, अपना विश्वास उसके ऊपर राखिए, वो अपने आप पूरे कर देगा। तमने किसे के आगे न्यू हाथ फैलाने की जरूरत तो कोनी पड़ेगी। बाबा परीक्षा लेवे है, लेकिन न्यू कोनी अक जितनी करड़ी परीक्षा होगी तो बाबा उसमें पास ना करेगा। जितनी करड़ी परीक्षा लेवेगा ना, उसमें गेल खड़ा हुआ है। अब मेरे इस बालक ने तो दुखी ना होना पड़ जा, और जब दुखी होना भी पड़ गया ना, तो वो न्यू परखेगा, देखो तो सही, यो मेरी भक्ति के लायक सै अक नहीं है। अच्छा, एक बात है निशा। बोलो। बापू सही कहा था। के? तू बातों में किसी ने नहीं जीतने देती। इसी तो मैंने कुछ ना कही। अगर तेरी यही चाहना है ना। देखो, मैं बताऊं, मेरी मान के एक बार अगर तमने अच्छा लागे और थारे मन में यो विचार आ जा, तो खाटू श्याम जाइयो। मैं नहीं कहती कि कुणबे ने बता के जाओ या कुणबे ने मत बता के जाओ, वो थारे ऊपर बात है। बाबा के जाकर अर्जी लगा दो, ठीक है? उसके चरणां में अर्जी लागेगी ना, और जब वो उस अर्जी ने पढ़ेगा ना, तो देखियो, थारे क्यूकर वारे न्यारे हो जाएंगे। और वो भी लखदातार न्यू थोड़ी कुहावे है वो। हाँ, या तो बात है निशा। इब सब कह दे हैं कि हमने तो बाबा का ना तो हाथ देखे, ना पैर देखे, ना धड़ देख्या, बस एक सिर्फ शीश देख्या है। वो शीश भी न्यू देख्या है जो दान में दिया था उनने। कृष्ण जी का रूप है यो। कृष्ण जी ने वरदान दिया था कि कलयुग में मेरे नाम तै पुकारा जाओगा और हरि का सहारा बनेगा। तो आज के टाइम में जितनी पब्लिक जाओ, तम के सोचो हो? सब कुछ है उधर, बड़े बड़े टाटा, अंबानी, बिरला, सब कुछ उसके आगे जाकर झोली फैला के मांगे है। और बाबा के आगे जाकर मांगण में कोई शर्म कोनी होती। निशा, सही कही तने बात। ये इतनी दुनिया पागल थोड़ी है। रात दिन बाबा श्याम के खाटू में नारे लागे हैं। हाँ, मत्था टेकण जाओ अपनी अर्जी। निशा, अगर तने विश्वास है ना, तेरे कहे ते, देख, मैंने अब तक बाबा ते कदी ना कुछ मांग्या, तेरे कहे ते मैं बाबा के चरणों में जाऊंगा, अर्जी लगाऊंगा, शायद मेरे भी दुखड़े दूर कर देगा। करेगा, जरूर करेगा, क्योंकि मन्ने मेरे बाबा पे विश्वास है और मन्ने जो बात कही है ना, मेरा बाबा उस बात ने कदे टाला कोनी, क्योंकि वो कदे भी अपने भगता की बेइज्जती होता नहीं देख सकता। अगर उसके भगत की बेइज्जती होगी ना, तो वा उसकी खुद की बेइज्जती है। आप एक बार जाओ, मेरे कहे ते अर्जी लगाओ, अगर बाबा थारी पुकार नहीं सुने ना, तो मन्ने कहियो, क्योंकि उनके भगत ने या बात बोली है और इस बात ने वो खाली ना जाण दे। जब मेरी बेइज्जती होगी ना, तो या सिर्फ मेरी बेइज्जती नहीं, खुद श्याम बाबा की बेइज्जती होगी। और वो अपने भगतां ने कदे भी दूसरे की नजरां में गिराण की ना सोचे, हमेशा ठाण की सोचेगा। एक बात बताऊं निशा, तेरी इतनी अटूट भक्ति देख कै, इतना विश्वास देख कै, मेरा मन भी गवाही देण लग गया कि मैं बाबा के चरणों में जाऊं। पर मेरी एक बात सुन, तन्ने घर में किसी ते नहीं बताना, ना मैं बताऊंगा, ना तू बताइए। मैं चुपचाप बाबा के चरणों में अर्जी लगा, शायद बाबा सुन ले। ठीक है? अच्छा, प्रवचनों की देवी, न्यू कर काम, चाय पानी ला दे कुछ। ठीक है, मैं लेके आऊँ। जा जल्दी, और सुन, बैग भी पैक कर दिए। कित जाओगे? अरे अच्छा, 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 ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। हे बाबा श्याम, मेरी घरवाली की भक्ति की, अपनी शक्ति की लाज राखे बाबा। आ रहे हम तेरे चरणों में। जय श्री श्याम। माँ। हाँ रे। रोटी घाल दे मेरे। रोटी घाल रखी, बना रखी होगी तेरी भाभी ने, घलवा ले। भाभी तन्ने बेरा है, इसे करके खुआओगी। क्यों? और क्या खातर ले रखी सै आड़े? तन्ने बेरा सारी बातां का, फिर मेरे पे क्यों कुहाया करे? जा, कह दे उसने, घाल देगी रोटी। ठीक सै। माँ के ब्याह दे काम। छह महीनों कर रखी सही, पाइप ने सीधी करके धर दिया। उन्हें चून ना खाऊं के मैं? क्या हो गया? वो तो मंदिर आगे बैठी है, को रोटी बनांदी ने। खा रही है के मंदिर ने? खा तो उसने के लिए, खा थमने लिए। एक काम सै वो कोनी होंदा। निशा, आए। कित मर रही सै, लिकड़ै के ना? क्या बात सै? तन्ने रोटी भी ना बना ली ताई? माँ, बनाण लाग रही रोटी तो। फिर? यो के सै? यो तो बाबा का भोग लगाया सै। बाबा के भोग जरूरी सै? और घर के माणस भूखे मरते हांड जाओ। हैं? क्या चाहवै सै तू? क्या चाहवै है? न्यू बता दे। आए। इसने इसका बाबा तो रोटी जरूरी सै, घर के आदमी जरूरी कोनी। वो पत्थर ने पूजण लागी रे, घर के माणस भूखे मरते हांडे जाओ। ओ माँ, घर में थे तो कोनी कोई, तो मैं कही इतने भोग लगा दूंगी, थम आ जाओगे तो तुमने गेल गेल को। सारे मर गए। भूखा मरा था, जी लिकड़ा था उसका। हैं? मैं ही बना के लाती हूँ रोटी। ये बना के ला दे हो, मैं ना पूछूं। के चाहवै सै तू? कि मैं ला। बहुत घणी बर्दाश्त कर ली हमने तेरी, बहुत घणी। आखर आ ली सै कती। ल्याऊं रोटी बना के ना, आ जाओ। तो देवर, मन्ने कद नाटी है और मैं तो रोटी बनाने लाग रही हूँ। तो नाटे ते भुंडा काम कर रख्या, और के करेगी तू, नू बता दे। तन्ने सारे कामां तै पहले में अपने फंड दिखै सै। माँ, इबे तो आए हैं, थे तो कोनी घर ने। सही चाल रही है, घेटुआ में गूठा दे दे म्हारे, सारे मर जावांगे। एक लिए अपना जिमाए जी उसने। तू उड़ै बैठी रह, घरां तन्ने रसोई में टूक नहीं पा रखे, कोई आवे तो क्या खावे? तेरे हड्डा कपड़ क्या भरेगा? माँ, बनाण तो लाग रही हूँ। उस तो इसने क्या मतलब है, अगले चाहे भूखे मरो। 2 मिनट में, भूखे रह। 2 मिनट में रोटी आ जानी चाहिए। चली जा रे तै। देख ले, बराबर की जबान लड़ान ला रही तेरे। दिमाग खराब करेगी सारी हाण। मेरी के गलती, कोई था तो कोनी घर में। और मन्ने नू सोची थी, मखा इतने भी आवेंगे ना, भोग लगा दूंगी बाबा का। और आते के उनने साथ गेल गेल ताती ताती खुआ दूंगी। इसमें के कसूर कर दिया बाबा मन्ने? भोग लगाया लगाया सारा सबके अंदर थी मैं मारे बगा के न, माँ ने एक बार भी नू ना सोची। अब अन्न का तो अपमान मत करे। विश्वास तुम्हारा है। इब तेरे के हो गया? क्यों टटावणे लाग रहा सै? के चाहिए तने? करे ना रोला फेर। अरे शर्मा ले, कद मानेगी तू? मैं रोला करती दिखूं सूं, और तो किसे का ही घर में कोई कसूर नहीं सै। नहीं, के मतलब था यो? मैं बाहर बैठा हूँ, मन्नै किन्नू आवाज सुणन लाग रही है। अरे मेरी ना, कम से कम पड़ोसियां की तो सोच ले, वे के कहेंगे? घर के माणस तो भूखे मरते हांडो, और उसके भगवान भोग जीमो, यो कौन सा तुक सै? ते तो पहला शास्त्रां में लिख्या होड़ सै, सबतै पहला भगवान का ही भोग लाग्या करे। तो वो जब लगता होगा ना, जब घर के माणस छक लेते होंगे, घर क्यां की पहले में बनती होंगी। अच्छा, घर के बड्डे हो गए भगवान ते भी, हैं? जिसने हम तार रखे इस धरती पे, उसका कोई वजूद कोन्या। इन पत्थरां में भगवान कोन्या, जीमते जागते माणसां में भगवान सै। मैं न्यू कहूँ, दिमाग ने ठीक राख ले तू, एक दिन पछतावेगी। मेरा दिमाग तो दाऊ ठीक सै, दिमाग तो डगलियाऊ की गेल गेल लगे तेरा भी। नहीं, फिर उसका मारने का क्या मतलब था भाई तेरा? क्यों मारे उसका? ना फांसी तोड़ती मैं उन्हें। अच्छा, बावला सूं मैं, चल ना सकता, कान सै, सुन ली थी मैंने सारी। बस ये, तने उसकी सुणे सै, तने न्यू ना सुणी, वो छोरा कोड़ भर का जा रहा था घर ते, और आया सै तो घर में टूक भी कोन्या। फिर और के करे, लक्षण साग ले गई सै। तो घर के आदमी भूखे रह गए बाबू। तू तो बोल रहा है मन्ना, बेवड़े। हाँ, सही है, हम बेवड़े हाँ, तने वा अच्छी लागे है, जान तै मार दे हमने। अरे दो रोटी तू घाल दे, तेरे हाथ टूट रहे थे। क्यों घाल दूं? क्यों? सारी उम्र मैं ही करूंगी। तो फिर माड़ी हो जाएगी, घट जाएगी तेरी इज्जत, रोटी घाल देगी तो। मेरे पाछे तेरी माँ ने तना के देखा ही। सारे काम करे सै, सब काम देखूं सूं मैं। के करे हो? घर का, खेत का, क्यार का, सब काम संभाल रही सै अगली। रहण दे ना बाबू, सारा हम भी देखां के करे, के थोड़ा बहुत टाइम उसे चाहिए, भगवान की पूजा पाठ कर ले। अरे पापियो, वो तो छोड़ दिया रो टाइम उधर है। तेरे जिसे हिमाती हो जा ना, तो भाई बच्चा बाहर के दुश्मनां की, बाहर की किसे की सीख की जरूरत कोन्या। तू एकला भतेरा, पड़ोसणां के भी ताश पीते सा की भी कमी। ए, मैं तो बिना खाब की ना लेता मैं, अक्सर ल्यूं सूं, ठीक है? बिगाड़ के थम भी है। के बिगाड़ूं हूँ मैं? ठीक सै। के बिगाड़ दिया? तू ना बिगड़ी आज ती मेरे ते। मैं रे लसणा चालिए कोन्या। एक बात है बाबू, तेरे गेली सही कर राखी है, आराम तै सुत्या है। सुत्या कोन्या, दुखी सूं ना, पां चालता ना, थारी के मैं तू तंबू का हाथ भी लगा दो। पहले हाथ ना उसका घेटी बोच दिया मन्ने। पहले तो तेरी माँ अच्छी थी, अरे थारा बहू अच्छी आगी, सारा कसूर तो मेरा ही सै। तो जो आदमी कसूरवार है, उससे तो कही ए जागी। आज के टाइम में जिन्हें साच बात कह दे, जण उसकी आंख में आंगली मार दी। तन्ने ते मुंह में तै काढते चीज चाहिए, 1 मिनट की भी थम्बास कोन्या। और कोई के मैं कह तो मत ना करया करो काम है। ठीक है, यो सारा दे रखे, तू तो बोल रहा है मन्ना, यो सारा बहुत सै मेरा। तो एक काम करना, उसने कहा कि हमने दोनों माँ बेटा ने गोली दवा दे। मन्ने क्यों दवानी? हम क्या ना बोलांगे फिर? अरे मन्ने क्यों दवानी सै गोली? तो और क्या करेगा तू? तू ही घर में पड़ा रहे 24 घंटा, अपना काम धंधा क्यों ना ढूंढता भाई? कड़े देखूं, मेरे बाप की नौकरी है, के को दे देगा मन्ने? आंडेगा ना, सारी चीज मिल जाएगी तने। मेरे जितने धक्के आगे पाछे छोरे के सर पर चढ़ना आवे सै तने। रहन दे, तड़के जाके बैठे उन बेवड़ा के लाड़े पर आ जा, हाड़े बकवास करे। तो एक बेवड़ा बेवड़ा दिखा है, और नू कौन दिखता, कड़े कड़े धक्के खाऊं मैं। ये धक्के खाओ, ठीक है, अब धक्के खाओ और कित खाओ सै। जा कित कोई कंपनी फैक्ट्री में, अगर नौकरी दे दो मन्ने। मैं सारा जाऊं बाबू। सारे जाओ, लाग जाओ भाई इब्ती। अच्छा, तेरी ओड़ का तो मैं जाऊं मैं कोनी। वो तेरा जाम तो लाग रहा था, उन्हें तो पाट दिए होंगे पूरे। तो के हो गया? हैं? सस्पेंड होया सै, बर्खास्त ना होया। नौकरी तो पूरा इतना काढ़या सै। मिस्त्री बन्नो के, वो काम भी दूर ना सै। हाँ, इसने कोसे जा बस तू ते। ठीक सै। अपनी गलती ना दिखती तमने, इब बहू की दिख जा सबके में। क्यों? हम माणस कोना थे, हमने तो कदे ये तमाशे करने ना आए। कल नै या बाळां नै खिंडा काढ़ न्यू भी कहवेगी, मेरे में तो यो बाबा आने लग गया। तमाशे लोगां के जोत बत्ती लगा के नाड़े पतरे भी पड़ेगी, वे भी पड़वा लिए। तमाशे तुम दिखाने लग रहे। तू टिकट काट लिया करिए फिर, ए छोरे की बहू की। अगला इस नंबर पर थारे नंबर लागेंगे। भगवान की पूजा करे सै वा, के शैतान की ना करती, ठीक पूजा ना काटती। 2 मिनट भगवान आगे अपने हाथ जोड़ ले सै, अपने मन की शांति कर ले सै। 4 दिन आली बतेरी हांडे सै। तमाशे तू दिखाण लाग रही है अड़ोस पड़ोस में, किधर छोटा हूँ बैठण जोगा। तमाशे कौन दिखाण लाग रहा है? क्या तो बुलावा था मेरी माँ ने? थोड़ी हाल पहले रामफल भी नू बुला रखे, के रोला माच रहा है, उन्हें के जवाब दूं भाई मैं? कह देंदा, हमारे घर की बात है, तन्ने क्या मतलब? घर की बात है, घर की बात छोड़ रखी है तुमने। तो ये तमाशे तै दिखाण लाग रहा गली में बैठ के। और क्या करूं? भूखे ते सारे हांडण लाग जावे, अगर हम ठहर के जाकर रोटी खा आवे, उन्हें बता दिए, नुका रोटी बना लो भाई। बना सके सै, भगवान ने दो हाथ दे रखे सै, ये बूढ़ी ना हुई सै। मत बना तो मर भूखी, वो उन्हें कहने की कोई जरूरत ना है। सही सै, हमने भूखा मार दी तू। उसने ना कहण दी किमे। क्यों? दारू गैल खा के ना आया नमकीन बिस्कुट? यार, उसका पेट भरा है। तन्ने रुपये दिए थे? किसने? तन्ने रुपये दिए थे खाता ना, वो तेरे फूफा ने दिए थे। मेरे धोरे लेके जा। तू भी तो ले आंदी होगी किते ते। नौकरी लाग रही सै। ओ रहण दे बाबू, जाणू मैं तो किसे के पीसे दे है। वो तो मेरी माँ ठीक सै, दे दे मन्ने 100-200 रुपये। ये तेरे मामा दे के जा तेरी माँ ते। मेरी गोज में तै काढ़े सै या। तू क्या कमा ले है? हाँ, सही बात है। वो पेंशन ना आती, पेंशन ना आती। पूरे 22,000 रुपये ले उसमें। तेरे पे खर्चा भी थोड़ा ना लगता, भतेरा लागे सै। अच्छा, ये खर्चा भी घणा होगी। न्यारा घर ना बसा रही मैं, अक और किते ते पूरे पाड़ूंगी। वो तो चलो मेरे दवाइयां के ना लागते, सरकारी उसमें इलाज हो जाए है ना। तम तई तो पहला मेरा गूठा दे दो माँ बेटा। गूठा तो तै म्हारा देगा, वो हमने दी। कोई ना, कोई ना, वो बहू चूरमा बना देगी तेरे खातर, खा लिए। बाबू, हमने दिखा नहीं, बुलाणा देण आए हो के तम बैठण आए थे मेरे धोरे? तन्ने बुलाई थी। तो बुलाई नुए थी, मतलब रोला मत ना करो तम। तेरे टाट में जीभ ना पड़ रही थी। टाट में जीभ ना पड़ रही थी। एक सांस है। अरे अत्याचार मत करो, मान जाओ तुम, मेरे को पछताओगे एक दिन। उए दिन ते पछता रहे सैं, जिस दिन ते घर में पाँव पड़या था इका। हाँ, तो मत ना करे प्रथा, उस टाइम पे तो इतनी लंबी जीभ काढ रही थी। अब छोरे का रिश्ता ले लो जी। तू ए न्यू कहवै था, अक बहुत अच्छी बहू सै। ओहो, देखी भाली और रिश्तेदारी अच्छी सै। आजकल उसके माँ बाप आए हैं कदे उलाहना लेके, म्हारी छोरी तो नू करो हो, नू करो हो? कौन सी फांसी तोड़ दी हमने? आजकल की देखी ना सै, इतने कानून बन रहे सै। भरे घर में मौज करण लाग रही सै। जेल का पानी पियोगे, जेल की दाल पियोगे। और देखोगे उसमें सलाखां के बीच में तो, जब बेरा पाटेगी तुमने। देखो ए, किसकी माँ ने दूध पी रखा जो हमने जेल पाछा करवावेगा। अरे घमंड तो कदे रावण का ना रहा। टेम पर रोटी मिल जाएंगी उड़े। मैं मजबूर हूँ ना बेटा, मान जा, मेरा दिमाग खराब ना करे, खामखा मेरा हाथ उठ जाएगा। हाथ ढास का और करा भी केगा। जाकर अपना काम धंधा देख। देख रहा क्या काम धंधा, ठीक है, सो जाया कर अपने। अच्छा। बढ़िया रहेगा तेरी खातर। बहुत बढ़िया बेटा। और किमे? के और किमे? तो कह ले, तू भी कसर तन्ने कौन दी की थी? तू भी कसर काढ ले। कसर काढ ले। पाछे कसूए बाण लाग। हाँ बाबू, तो भूंडा लागेगा, पड़्या पड़्या दिखे जा है। रहण दे बाबू, ये घर में जो करतूत होण लागी है, तेरी वजह तै हो है। तू चल्या जा, मेरा छो मत ना ठावे। और कर भी के सके तू? छो ए छो ठा सके है। ले। डॉक्टर कै दिखाया हम तो, किमे दवाई बदल के दे दे। कहे की तो माने ना, सारी हाण लाग्या रहेगा बीपी बढ़ावण। मानण तो लाग रहा है, और के मानू नू? मैं न्यू कहूँ सूं, दूसरे डॉक्टर ने दिखा ले एक बार, किमे आराम बन जाते। काल चला जाऊंगा तड़के, ले आऊंगा दवाई। डिम्पल ने खंदा दूंगी गेल्यां, उसकी गेल्यां चल्या जाइए। तेरे लाल ने। मैं राजेश तै कह दूंगा, उसकी गैल बैठ के चला। सारी हाण कोसना अच्छी बात ना होती, थोड़ा सा तेरा। वो तो इसी ढाला कह दे सै, जणो ही ना तो मैं पाछे तेरे आ री सूं। तेरे धोरे तो ये बात रहे। अरे आकाश, तू बहाल हो गया बेटा? बापू, आप चल रहे हैं बापू? हैं? ठीक है, आप तो एकदम ठीक हो गए। के बेरा, एक कदम देही में सहमाट सी होगी, पर इनकी वर्दी देखते मैं तो दर्द कोनी पां में। अरे आकाश, अरे। हाँ माँ। यूं क्यूकर? माँ, केस साफ हो गया और मैं बरी हो गया और मुझे मेरी नौकरी वापस मिल गई। कही थी ना तेरे तै। परमात्मा। कही थी ना, अक मेरे छोरे में खोट कोना, किमे ना किमे उन्नत है, भूल होई है। माँ, या तो चलो कोई बात नहीं, तो यू देख, सबसे बड़ा चमत्कार देख मेरा बापू। अरे। हैं, आज अपने पायां पै। हाँ। सही कहे बेटा, ना तो डॉक्टर भी न्यू कहवै थे, फेर ना कितना टाइम और लगेगा। मेरा है ना सच में एक कदम मतलब हिम्मत इसी बंध गई, यो मेरे ख्याल में श्याम बाबा का चमत्कार है। बापू, ख्याल में नहीं, पक्का, पक्का 100% श्री श्याम जी का चमत्कार है। या निशा की भक्ति और उसकी शक्ति का ही चमत्कार है। बाबू, मन्नै माफ कर। कोई ना बेटा। और बाबू, मन्नै नौकरी मिल गई है। सच्चे? सच्चे बाबू। कड़े? मन्नै गुड़गांव, सॉफ्टवेयर इंजीनियर की। अरे आज दिन कौन सा है रे? एक कदम इतनी खुशी मिलने लग रही है मन्नै। बाबू, यो के? हम एकदम ठीक हो गए। मेरा ना बेटा, सब बाबा का चमत्कार है, तू हमेशा। बाबू, आज बताऊं कौन सा दिन है? आज सै ग्यारस। अरे, तू बरती थी आज? हाँ। वो क्या हुआ है? माँ, ग्यारस नै बाबा श्याम की धोक लाग्या करे, अर मैं उन्नै बरत धर राख्या था, तो वो इब खोल के नै प्रसाद लेके आई सूं सारां खातर। ठीक है, समझाओ तू। ले, सबतै पहले माँ मन्नै दे तै। ले। देख्या, हमेशा इसकी पूजा पाठ नै गलत ठहराया कर। निशा। हे श्याम बाबा, ले बाबू। जो मेरे तै गलती होई सै ना, मन्नै माफ कर दिए, मन्नै तेरे पे भरोसा ना करया। और भाभी, मन्नै भी माफ कर दी, मन्नै बहुत बुरा भला कह रही थी। मैं माफ करणिया कौन हूँ, जब श्याम बाबा नै थम माफ कर दिए, थारे तै नौकरी दे दी और थारी या दारू वाली लत छुटवा दी, वो न्यू समझो माफ कर दिए। इब दारू भी छोड़ दिए कती? छोड़ राखी बाबू। नौकरी लाग गई है। छोड़ दी बाबू, कई दिन हो गए। बापू भी दारू भी पीवै था? रोज पी के आया करता। ना। तो मेरे तै क्यां तै नहीं बताई थमने पहले? पी कोनी भाई मन्नै। बात सुन ले, यू देख डंडा। समझ गया? समझ गया। बापू, यू पता कैसे होया? इस निशा के कारण। मेरे कारण? इसने ही मेरे को प्रेरित करा कि आप जाओ खाटू धाम, बाबा श्री श्याम जी के चरणों में अर्जी लगाओ कि मेरा परिवार एक हो जा और सुख शांति इस घर में बरस जा। और मेरे बाबा ने हमारी अर्जी सुन ली। और देख, आज सारे चमत्कार, सारी खुशियां एक साथ बाबा ने हमारे घर में दी। जय श्री श्याम। जय श्री श्याम। बाबा, जय श्री श्याम। सबके घर में सुख शांति राखिए, जैसी हमारे घर में राखी। जय श्री श्याम। माँ बोल, जय श्री श्याम। जय श्री जय श्री श्याम। बेटा, या तेरी गलत बात है, तू एकला चल्या गया उड़ै। इबकी बै सारे इकट्ठे तो चलेंगे। बाबू, मन्नै तो है ना मनोकामना मांग राखी है, बाबा जिस दिन मेरा परिवार सुख शांति तै खुशहाल हो जाएगा ना, और सारी खुशी मेरे घर में आ जाएंगी, उस दिन पूरे परिवार गेल आऊंगी। इबके परिवार गेल चलांगे भाभी। और बोलो खाटू वाले की जय। हारे के सहारे की जय।